जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं ह लेके आए हूं जय मां जटियाई छत्तीसगढ़ी नाच पार्टी कनसिंगी वाले मन के जबरदस्त गम्मत लालची बाप के भाग 2। अभी तक के आप मन देखव ये कहानी में कि हमर नायक नायिका मन के बचपन में शादी हो जाए रहिथे अउ उनकर शादी होए के बाद में गवन के समय आ जाथे 18-20 साल बाद में। ओकर बाद में ओमन गवन ले बर जाथे अउ का का इहाँ घटना परिघटना होथे, तेला आप सब मन देखो। तो चलो आओ संगवारी, हमन देखथन लालची बाप भाग 2। तोर पोरा टुकेल गोटे करबे सेटे। देखुथी बुगा, तोर पस्तुथी बुगा, तोर पोरा टुकेल गोटे करबे सेटे। देखत हस, अतका बेर ले हमन आए हन, कहाँ गे हे घरे पता नहीं हे। एक काम कर तो चटपटिहा। ओए। सुनत हस? मैं हा लइका ला फोन लगावत हंव। हाँ। हमर घर हाँ, हाँ। रायपुर में रथे। अच्छा। हाँ। अब आवत हंव कही नहीं। हाँ। आवत हंव कही। हाँ। त तें ओला लाने बर जाबे बस स्टैंड। ठीक हे, हाँ। हैं? हाँ। बस स्टैंड लाने बर जाबे हो। व्यस्त, व्यस्त बतात हे। व्यस्त बतात हे? व्यस्त बतात हे गा। मैं कथों गरियाबंद क्षेत्र ल बाहर बतात हे। हाँ, घंटी जावत हे। घंटी ल उठावत नहीं। उठावत नहीं हे जी। ए मन सब टीवी देखत होही। कतका बेर के चिल्लात हंव मैं? वो दे मौसी घर गे रहेंव, वो नेवता दे बर। अच्छा। का? ठीक, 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 ठीक। सुनत हस? हाँ, काय? अब वो मन तो अब जेठौनी घलो आ जाथे दे। का? जेठौनी ह आ जाथे कथों। हाँ। लइका ल बला ले रथन रायपुर ले। हाँ। हैं? अब कहाँ नौकर लगा हस का? नौकर लगाए हंव। हैं? पर खड़े हे, मैं बलात हंव, देखत रह। आई? ए चटपटिया, ए चटपटिया, चला घर डहर आ, घर डहर चल। आ। इधर खड़े रह, भेजत हंव। वो नौकर हे, आगे हे। हाँ। जा पानी वानी दे दे, जा। हाँ, कहाँ हे? वो लोटा हावे, वो दे। मोहन। आई? ये ले पानी का? ओए। ये ले पानी। गोड़ हाथ धो ले कथों। काकर? तोर गोड़ हाथ धो लेन का, पानी काकर कथस दई? त कैसे? करम फाट गे दई, ये नौकर ला देखथों तो गौकी। ये सुन ना। का हो? वो तो टूरी में दिखे ना टूरा में दिखे यार। अरे वो टूरी नहीं होय, टूरा नहीं होय। हाँ? वो टूरू हे, टूरू। टार दई, ये का टूरू हे? टूरू। टूरू? वो टूरच। आई। वो बचपन ले ना, हाँ। वो कान लेड़गा बानी खाबे, तेकर सेती हरे, उसने पहिनथे, उसने रथे। ऐसे? हव। लेन गा, गोड़ हाथ धो लेन गा। मोहन। ये दे वो तो हल लोटा। हाँ दे। ए चटपटिया आ तो। एक काम करबे, एती जतका भैंसा दिखत नहीं, ए मन ला धो देबे। भैंसा मन ला ओकर तरिया में लेके धो देबे। हैं? हेलो। नहीं जानस? त का बूता करथस जी? अरे, त वो खेत में भूरा माहूर लगे हे, कल दवाई छींच देबे। ये सुन ना, तहूँ हा, अभी एक नौकर आथे, तेला दूरा बहिरी बूता तियारत हस। हाँ। अभी वो बुता ल काय काय करथे तेला पूछन दे ना। आई। डरा कर नहीं भाग जाही या? नहीं भागे। अइसे? ओला पेट भर खाना चाहिए। हाँ। तहन कहीं बुता ल करवा ले। आई। वइसने लगे हे? आओ। हाँ, ले का होइस हे? ए चटपटिया। का हे गा? खेत में दवाई छींचे सकबे नहीं? दवाई छींचे बर? हाँ। मैं हा नी सकंव भाई, उसने दवाई मानी छींचे बर मोला अच्छा नहीं लागे। का बुता ल करही का? या ते कहीं भी काम करवा ले, मैं काम के कीरा हूँ। काम के कीरा हूँ कथे, कहीं बुता ल करवा ले कथे। एक काम करबे। का कर? वो थारी में भात हे, तेला खा देबे। हाँ। या। लरकू खाए के बेर लरकू। हमन तो उच में जियत हन। अच्छा। त जी। एती सुन। काला? मैं फोन लगात हूँ लइका कर, अभी कहूँ उठाही त ओतका बेर तो नहीं उठाइस। हाँ। सुने? हाँ। तहन ते ओला ले बर जाबे। हाँ, हाँ। असिस्टेंट, हैं? कोन ला ले बर जाहूँ? हमर लइका ला, राजू ला। राजू? हाँ, वो रायपुर ले ही हुआ। अच्छा। हाँ, मैं फोन लगात हूँ। हाँ, हाँ। अरे उठा ना रे लइका। ज्योति तको पता नहीं हे। फोन ला उठावत नहीं हे राजू, हाँ? हेलो। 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 हाँ, हेलो। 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 हाँ बाबूजी। हाँ राजू। हाँ बाबूजी, बताओ। या, घर डहर आ रहितेस बेटा। हाँ बाबूजी। हाँ, घर डहर आ रहितेस। हाँ, हाँ। जल्दी आ जाओ बेटा, अभी, हैं? हाँ बाबूजी, अभी ये दे बस के इंतजार करत हूँ, फिर आ जाहूँ। हाँ, तो बस स्टैंड में उतरबे ना, तो मैं हमर घर के नौकर ले भेजत हूँ, हैं? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले ठीक हे, आ जा बेटा। हाँ बाबूजी, जल्दी पहुँचहूँ। हाँ, ले ठीक हे। हाँ। सुनत हस? है? वो आवत हँव कहाथे। कतिहाँ ही? बस स्टैंड में ही, बस स्टैंड अभनपुर के। अभनपुर के बस स्टैंड में ही? हाँ। हाँ, हाँ, ठीक हे, हाँ। ले जा। ठीक हे। ले आनबे, हैं? हाँ। हाँ। एके झन तो ही ना? एके झन ही हो। हाँ। चिन्ह डारबे ना? है? चिन्हबे नहीं? अब मैं तो कभू देखे नहीं ओला, कैसे चिन्हूँ? ओकर नाव राजू हे। अच्छा। हाँ, ते कबे मैं हा भीखम गौंटिया घर, हाँ, के नौकर हरों, ऐसे कबे। हाँ, हाँ। ठीक हे? ठीक हे, हाँ। हाँ। ले, ठीक हे, तो मैं जात हूँ। हाँ, हाँ। अउ ए वो। काय गा? सुन ना। हाँ, ये बता। कैसे मुड़ी कान ला खजवाथे वो? सुन ना वो। बता ना दादा। मैं हा ना। हाँ। तोला। हाँ। काय कहूँ कहात रहे वो। देखा तो टूरा के चाल वो हे। मोला काय कबे गा, हैं? उसने थोरे कहात हूँ। हाँ। मैं हा तोला। हाँ। काय कहूँ कहात रहे वो। त मोला काय कबे गा, हैं? मोला बड़े दाई कबे भाई, माँ कबे, अउ का? माँ। दाई कबे ता? ऐसे का? हाँ। माँ, हाँ, अच्छा नहीं बने। ता? बने सही नता ला। त काहे बनी? ना। ए बाबू। ओए। ते मोला काय कबे बड़े बाबा? ओए। मैं ह तोर बड़े बाबा। ऐसे का? हाँ, मैं ह तोर बड़े बाबा। मैं कथों मोला कही का रे कहात हे। तब एला काय कबे बड़े दाई? तोला मैं हा बड़े बाबा कहूँ। हाँ। एकर संग हमन साढ़ू साढ़ू होबो। ए! हाँ? कइसे साढ़ू होबे? साढ़ू साढ़ू वो हा मोर बाई हरे, त ओला बड़े दाई ऐसे कबे। अच्छा, ए हा तोर दाई हरे। हो नहीं तो झगड़ा। के वो गौकी। तू मन तो उसने कथो गो। ओ मोर बाई हरे, बाई। यानी कि तोर घरवाली। मोर घरवाली हरे। वइसने नहीं कहते तब। ओकरे सेती चंदुआ होत हे तेहा। ता ओला ते बड़े दाई ऐसे कबे। अच्छा, मैं तोला बड़े दाई कहूँ वो। आहो। ता सुन ना, हाँ। राजू ले बर तो जात हूँ। हाँ। त पैसा वैसा देना वो, रास्ता में कुछ खाए पिए बर। तो बाबा मांगना का उधारी? देना का? का? अरे, सही में रे, पैसा दे बर भुलात। त बड़ो कंजूसी आए पैसा के। ज्यादा खर्चा मत करे बाबू, ज्यादा खर्चा मत करबे। हाँ। पैसा बाँच जी तेला वापस देबे, हैं? हाँ, हाँ। हाँ। ते बड़े दाई। हाँ। मैं हा 5 रुपया खजानी खाऊँ है। हाँ बेटा, हाँ। अउ 5 रुपया के तोर बर मस्त वाला ये लान दूहूँ। काय आनबे गा? चड्डा। तोला नहीं लागे टूरा, 5 रुपया चड्डा आनबे। हरामजादा नहीं तो, हमन चड्डा पहिनबो रे, दुखाहा। नहीं बने। तोर बर ले लेबे, ये कैसे दिखाथे रे? ऐसे? ताई ये देख, ये सब हेल्ला। ए! ओए। अउ खड़खड़िया डहर मत जाबे। हाँ। ओ मंदिर तनी कथा। खड़खड़िया डहर मत जाबे कहा। अच्छा, अच्छा। आओ। गोला, गोला, गोला रे, खाए हँव किरिया, नइ छोड़ँव तोला, नइ छोड़ँव तोला। गोला, गोला, गोला रे, खाए हँव किरिया, नइ छोड़ँव तोला, नइ छोड़ँव तोला। पगला बनाए दीवाना, पगला बनाए दीवाना बनाए वो, कैसे तरसाए मोला। गोला, गोला, गोला रे, खाए हँव किरिया, नइ छोड़ँव तोला, नइ छोड़ँव तोला। अब इह बस स्टैंड हरे, इक रही ते। ए जी मास्टर, ए बस ह रायपुर वाला कतका देर आथे? ए? दिन बुड़े आथे? ए बाबा, ए बइठे ते रहूं तइसे लागथे। हाँ, अकेले बस स्टैंड में बने थे। बाप रे, बस मन बड़े बड़े खड़े हे रे। हो। एको ठन बस नइ आथे। आतेच होही जी, आतेच होही। ये मोला झावा मारे। वाह, वाह, वाह। गोरी तोर गुलाबी चेहरा ओ। ये मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा रे। मोला झावा मारे, गोरी तोर चंदैनी चेहरा रे। राम, गाना गाना। ये साला देखथे कि नहीं देखे रे आदमी ला, आके मोर ऊपर थूथरी होथे। साला ला। ए, देख के नहीं चल सकस का? ए? देख के नहीं चल सकस? अतना बड़ जवान आदमी, हाथ तोला नहीं दिखत हे? मोर आँखी हा मोला दिखतिस, तो मैं दर्पण काबर लेतेंव बाबू? तो फिर भी देख के चलना चाहिए कि सामने से आदमी आथे तो देख के चलना चाहिए ना। मोला देखते, मैं तोला देखते, मैं पाछू करके मस्त डेग बग सब नाचत हूँ, आके ते मोला धक्का मार देथा। ते धक्का मारे हस ना, मैं नहीं मारे हूँ। बाँच गे तो बाँच गे, नहीं तो मोर फटफटी ह पूरा हो गे रिहिस। अतना बेर हो गे बाबूजी, कोई ला लाए बर भी नहीं भेजे हे। येहू आदमी कतका जाना, चार ठन बस तो आ गे ने, अभी ले उतरेच नहीं वो आदमी ह। अब कोती आदमी ना कोती आदमी। का नाव बताइस ओकर नाव? राजू। अच्छा। बहुत टाइम होगे, कोई नहीं दिखत हे। देख, ई साला चोरहा मुहा होही, तीर तीर में होत हे। अच्छा, भीखम ला जानथस का? ए? भीखम ला? भीखम? हाँ। अच्छा, भीखम गौंटिया ल कथा? हाँ, करचाली वाला। वो तो मोर के किसान हे जी, वो जी। जानथस ओला? हाँ। ओला तो बचपन ले जानथों, ये तड़का बुड़ी तब के। अच्छा। मैं ह जी मोर भैया ला ले बर आए हूँ, रायपुर में पढ़त हे, आज आही किहिस हे तो आए हूँ। ओकर नाव राजू बताइस, खोजत हों तो दिखत नहीं, मैं चिन्हे भी नहीं हों। अच्छा। हाँ। शायद इही हरे, शायद बाबूजी मोला लेगे बर भेजे हे ते, एला पूछना चाहिए। तो भीखम ला जानथस ते, ओकर नौकर हस? हाँ। अच्छा, तो मैं ओकरे बेटा राजू हरों। ओकर बेटा राजू हरस? हाँ। या, मैं ये साला ला कोई चोरहा ओरहा होही रे कहात रहे। तो सुन ना। हाँ। मैं हा ओकर नौकर हरों। हाँ। अउ तोर नाव का नाव हे? राजू। हाँ, राजू तो बताइस, तब मैं तोला ले बर आए हों, चल। अच्छा, मोर नाम ला तो पूछ लेस, लेकिन तोर नाम नहीं बताएस, काय नाम हे ते? मोर नाम चटपटिहा हरे। का नाम हे? चटपटिहा। तोला अउ कुछु नाम नहीं मिलिस का? अजीब से का चटपटिया नाम रख दे। पूरा महासमुंद जिला में खोजिन नहीं पाइन। बढ़िया चिंटू वगैरह कुछ रख देतिस, कहाँ से चटपटिया नाम रख दे? या चटपटिया, भाई, चटपटिया बढ़िया नाव हे जी हमार बा। अच्छा तो चल। चल, कामे जाबो? ते कुछु नहीं लाए हस लेगे बर, पैदल आए हस? मैं एक ठन हीरो होंडा लाने हूँ। तो अच्छा चल निकाल, वही में चलबो। चल, अब बैठ। बने धर रहा। हाव, हाव। हाव। हाय रे मोरे रायपुर के दीवानी। चल जी। हो, हाय रे मोरे रायपुर के दीवानी, हाय रे मोरे रायपुर के दीवानी, ओ, हाय रे मोरे रायपुर के दीवानी। करचाली गाँव हे, भीखम मोरे नाव हे, करचाली गाँव हे, भीखम मोरे नाव हे। डोंगरी के तीरे मउहा छाँव मा, हाय रे मोरे रायपुर के दीवानी। ओ, हाय रे मोरे रायपुर के दीवानी। ए भैया, एकर ब्रेक ह को डहार हे जी? पाछू में, पाछू। पाछू में हे? कति ह ब्रेक हे जी? नहीं जानस का जी चलाए बर? अब उतर ना जी। एक ले। तो एकर ये हे। साला फटफटी ठड़ंग ले बात हे। अतका बेर हो गे, आवत नहीं हे चटपटिया, भुला भुल इतनी की सोही, अमरेश धोनी, अमरेश पता नहीं मिलत हे भाई। ए, बड़हे बाबा। या, आरो मिलत हे, आगे तइसे लागत। ए, बड़हे बाबा। ये आगे जी चटपटिया। हाँ, आगे होगा, आगे, आगे। आगे सा। हाँ। अउ बाबू कहाँ हे? ओए, कोन हे? हमर लइका हा कहात हस जी। हाँ, ये थैली में धर रही। बाबू कथों त ओए कहात ले देखत हस। राजू हा कथों। ये तो घर में मुहटी में हे। हाँ। वाह, राजू बेटा। हाँ, खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। पाँव परत हँव। ए, खुशी रह बेटा, खुशी रह रे। चल, बने बने चलत हे का, बढ़िया पढ़ाई हे? हाँ बाबूजी, सब बढ़िया चलत हे। हाँ, हाँ, बढ़िया पढ़ बेटा। तोला कहीं लागथे हैं? लइका हा कतका दुबरा पतरा के हे वो हैं। खाली ते हा दूसरा दहन जा पढ़े बा, दूसरा दहन जा पढ़े बा। ये देखत हस लइका के हालत ला है। एकदम पतला हो गे हो, कुआं खाए पिए पानी वानी दे ना पिए बर। लइका पानी वानी प्यासे आए हो, ओतका में धुन ले हो। पानी दूहूं, सब दूहूं मैं, खाना पीना सब दूहूं। देखबे, 8 दिन में लइका ला यहाँ पर बना के भेजहूं। बने पढ़त हे, हाँ। क्रिकेट खेलत हे तो। ओकर तो भारी चलथे, जतका मया नहीं करे, ततका वो गोठिया डरही नहीं, मत पूछ। नहीं गोठियाबो, कंजूस कहीं के। मैं कंजूस हों? लइका बर तो कहीं ला दे नहीं भेजत हस। ले ना बाबूजी, का तुमन बहस करथो? सुनत हस चंदा? काय? राजू हा मुख्य बात ला जानत नहीं है। हाँ, जानत तो नहीं है, कैसे करही? मत धक धक लागत गो अभी। बताबो? ते जान दे, कैसे बताबे तो? अपन बिहाव ल जानत नहीं है, हमन कैसे बताबो कहात हों। ते हाँ सियान हस, सोच समझ के बताबे दई है, एकदम भुलियार के बताबे दई। हाँ, चल, ठीक। प्रयास करत हों नहीं। हाँ। भारी सुनता है का दोनों डोकरी डोकरा के गाँव के। अब तो तीर में गोठियाथे, अब तो बड़े सुनता। राजू। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। हमन हा, देख भाई, एक ठो बात कहत हों। हाँ। नाराज मत करबे कथों जी। नहीं बाबूजी, बताओ ना, काय बात हे? भले गुस्सा हो जाबे। अब का हे, सब योग्य हो गए हो। हाँ, हाँ। शादी बर बिहाव के नहीं का? हाँ। तब हमन हा वह कंसिंगी गांव में छुरा करा। हाँ, हाँ। उहाँ तोर बर लड़की खोज के बर बिहाव ल कर डारे हन बचपन में। का कहे बाबूजी? तोर बिहाव ल कर डारे हन गा, तोर बिहाव ल। त मोला तो एकर बारे में आज तक मोला पता नहीं है बाबूजी। ले। अउ ते अभी मोला बतात हस। बिहाव हो गए कहाथे तो चुपचाप नहीं रहतिस। अउ कैसे कैसे हाथ तेरे साला कोचिया। बात ये सुने। हाँ। तोला हमन बता देतेन। हाँ। 10-12 साल के होते बता देतेन जी। हाँ। त तोर पढ़ाई डिस्टर्ब होतिस। हाँ। है नहीं भाई? हाँ। त तोर पढ़ाई डिस्टर्ब काबर हो? ऐसे कि तोला नहीं बताएन का, पढ़न दे ऐसे कि। हाँ, हाँ। हाँ। त समधी वो दिन फोन लगा रहिस हे, तब हमन गे रहेन। हाँ। अउ 16 आना बहू हे बेटा। हाँ। हाँ, ते पसंद जाबे तुरते पसंद कर डरे, बढ़िया मांगे ऐसे कभी। नहीं, लेकिन बाबूजी, मोला शादी बिल्कुल एकर में हाँ खिलाफ हों। मोला आज पता चलत हे, मैं एक शिक्षित पढ़े लिखे नौजवान, जेकर शादी तुमन पहले से कर दे हो, ऐसे नहीं हो सके। ए, देखे, देखे। जान तोर से मानथे। हैं? महतारी मन से। ए, नहीं राखस तो हाँ। मोर कनी देख देना। राजू। हाँ, माँ। ये सुनत हस बेटा? हाँ। तोर बाबूजी कहाथे ना? हाँ। ते बात ह सही हरे, अउ तहूँ कहाथस, तहूँ बात सही हे बेटा। लेकिन काय करबे, अब हमन तो करनी ला कर डारे हन, हैं। तइहा जमाना ल चलत आत हे, त हमू मन हा तोर बिहाव ला वइसने छोटेपन में कर देन बेटा। त तोर बाबूजी के इज्जत के सवाल हे, मोरो इज्जत के सवाल हे, तोरो इज्जत के सवाल हे, हैं। ये घर के इज्जत के सवाल हे बेटा। एकर ले ना तोर बाबूजी कहाथे तेला ते मान जा। अउ जइसे कहाथे वइसे ते कर। नहीं माँ, तहूँ वइसी बात बोलत हस। बाबूजी ला समझा कि मोला ये शादी नहीं करना है अभी। करम फाट गे दाई गौकी। ए राजू। हाँ बाबूजी। शादी तोर हो गे बेटा, अब हमर ए गांव में प्रतिष्ठा बने हे, मान सम्मान बने हे, इज्जत के सवाल हे हमर मन के। काय कही ओही समाज ल सकेलही, समाज, बड़े-बड़े समाज बात ल रख दिही, हमर मन के का होही बता? नहीं बाबूजी, इही बात ला तोला पहिली सोचना रहिस हे। काबर कि जवान होए के बाद ही शादी कर देथे, लेकिन तुमन बचपने में मोर शादी कर देवा, मोला आज पता चला तो मोर ऊपर का बीती बाबूजी, एला ते खुद सोच के देख। देख राजू, ओ समय में अइसे रहय, हमन तो देखे ल घलो नइ गेन, हमर बाबूजी हमन मांगिस नइ, एला मांगिस तोर माँ ला, मैं देखे ल घलो नइ गे हों जी। ओ टाइम के बात अलग रहिस बाबूजी, लेकिन अब के युग में वइसे नइ हो सके, एकर मैं सख्त खिलाफ हों। सुने बेटा, मैं तोला वचन देत हों, वास्तव में मैं जो बहू मांगे हों, हाँ? तोला पसंद नइ आही त छोड़ देबे बेटा, लेकिन ओला लान देख लेते एक घांव, एक घांव देख ले जाके। भारी मनाए लागत हे रे, मोला हले कतिस। अतना जिद करत हे बाबूजी ह, तो चल जाके देखना ही चाहिए। ठीक है बाबूजी, मैं शादी मोला बने लागथे, एक घांव में खान जाए ले। ये शादी करे बर मैं तैयार हों और देखे बर भी जाहूँ। अब्बड़ सुंदर हे बेटा, अब्बड़ सुंदर हे ईमान से, त देखबे त मोहा जाबे गा। ठीक है ना माँ, जाहूँ तो बोलत हों ना। अउ सुनत हस? हाँ। उहाँ सीधा ले बर जाबो काली। हाँ, हाँ। काली ले बर जाबो। हाँ। सुने? हाँ। चल तैयारी हो बेटा तैं। हाँ, हाँ। ये चटपटिया, ए चटपटिया। बेटा, माने त माने करेगा। काय गा? हमर लइका नाम के बिहाव कर डरे हन। अड़की बड़ बड़ के। अतकी बड़ बड़ नहीं रे, अतका बड़ बड़ के। अच्छा, मैं कथों कहीं सेव हे ते म अतकी बड़ बड़ कथस तहूँ। तहूँ नान नान के कथस तो कथों। ये दे अतकी बड़ बड़। अच्छा। जनम लिस हे, मड़िया ल धरिस हे। हाँ। अउ बिहाव कर दे। हाँ। अउ लेठवा बन के जाय ल लगही तोला ओकर संग। त कइसे मोरो बिहाव करहू ते मैं? बिहाव मांगेच नइ हन, कते काले बिहाव कर डारबे रे, तोर पाछू देखबो तोला। त अभू ले एको झन नइ देख देबे का? नहीं, तोला बाद में देखबो। अइसे? हाँ, एला आवन दे पहिली। हाँ, ठीक हे, हाँ। अउ ओकर संग में काली जाबे। काली? हाँ। काली ह, काली ते कल आजेच जाथन ना। हमर घर, जाबो। हाँ, का के कमी हे, एती ले टेटका आथे, ओती ले टेटका जात हे। एक काम करथन। हाँ। चलो, आजेच जाबो। आजेच जाथन। अइसे? हाँ। त सुन ना, महूँ जाहूँ संग में। त नइ जाबे जी? महूँ जाय लगही गा, काबर ना? भाई, घर गोसिया नइ जाही त कइसे बनही गा? काबर 50,000 के सवाल हे। लइका मन ला भेज देत हों, तहन समधी 50,000 नइ दे, गुलियार दिही। तेकर ले मोला जाय लागही। महूँ जाहूँ। सुन ना राजू, चल तैयारी हो। हाँ बाबूजी। रस्ता धुरिहा हे। हाँ, हाँ। महूँ जाहूँ बेटा, हैं? हाँ, चलो। हाँ। ए चंदा। हाँ? ते घर में रबे, मैं लइका मन संग जावत हूँ। ये दे धर। ये ला। सब सामान जोरे। ये चटपटिया। एला बोहा दे। चल धर बेटा ओला। एमे काय काय हावे? ओमे सोहारी हावे, बरा हावे, खुरमी हावे। सब रोटी पीठा हे का? रोटी वोटी में हावे? बरा, खुरमी, सोहारी सब हावे रे ओमे। हाँ, ले ठीक हे। ठीक हे? हाँ। आगू में रबे, पाछू मत रबे। ए? आगू में रबे, पाछू मत रबे कथों। हाँ, हाँ। ए? जाने मन खाई दिही कहात होही। नइ खाओं जी। हाँ। हाँ। चल, चल फिर। चल। चल गा, मोला जाना चाहिए। राधा काय करत हे? हेलो। ए, राधा? हाँ भैया। अरे पगली, ते खाना वाना खाएस कि नहीं खाएस? नहीं खाए हों गा। खा डारे ना? हाँ। सुन ना। हाँ। वहाँ फोन आए रहिस गा। हाँ, फोन तो मोरो करा आए रहिस हे। बताइस ना? हाँ, कि बतात रहिस हे। हाँ। कि बहिनी, तोर शादी ला बाबूजी बचपन में कर दे हे, ओकर गौना बरात आय आज। सही बात हे भैया, एला बाबूजी बताए रहिस हे, महूँ ला बताए रहिस हे कि गौना बचे हे, ऐसे करके बताए रहिस हे भैया। देख बहिनी, बचपन से लेकर आज तक हमन हाँ भैया। कैसे गुजरत रहेन, बाबूजी और माँ रहतिस। हाँ भैया। तो आज हमर ये स्थिति नहीं होतिस। नहीं होतिस भैया। हैं? हाँ। अब बारात आने वाला है काली। हाँ भैया। तो हमला व्यवस्था करना जरूरी है। तैयारी करना तो जरूरी है भैया। हाँ। तो सुनत हस राधा? हाँ भैया। मैं हा कुछ पैसा कौड़ी के व्यवस्था करे जात हूँ। हाँ भैया। ते अपन घर में रह। हाँ, हाँ। ठीक है? हाँ भैया। ए, सेठ जी नहीं हस का जी? ए, सेठ जी। अरे, भीतरी में काय करत हे कथों? ए, सेठ जी। हाँ, कौन है भाई? वाह, नमस्कार सेठ जी। नमस्कार भाई। कुछ आप मन करा कुछ काम से आए रहेन सेठ जी। काम से? हाँ। क्या काम? काम ऐसे हे। हाँ। कि मोर बहनी के मोला बिदा करना हे। अच्छा। तो मोला कम से कम 20,000 रुपया चलाय रहिते का कहत रहेंव। बहनी के बिदा करना हे? हाँ। शादी वादी होवत हे का? शादी करना हे, ओकर बाद मैं आप मन के काम में लग जाहूँ। अच्छा। हाँ। ठीक है, कितना चाहिए? तो आप मन 20,000 रुपया मोला दे दे रहितेव का कहत हँव। 20,000? हाँ। तो ठीक है, 20,000 दे देंगे, लेकिन कुछ लाए हो का? सेठ जी, अब मैं तो गरीब आदमी हँव। हाँ। अगर मोर माँ बाबूजी रहतिस तो मोला ऐसे करे नहीं लगतिस। तो आप मन के आशा और विश्वास के साथ आप मन के पास आय हँव सेठ जी। खैर, वो ठीक है, लेकिन कुछ तो लाना पड़ेगा ना। अब मोर कर काय लाहूँ सेठ जी, एक तो मैं गरीब हो गे हँव, मोला आप मन चलाय रहितेव तो आप मन के बहुत मेहरबानी हो जातिस। आप मन के पाँव परत हँव सेठ जी, मोला 20,000 रुपया दव सेठ जी। ठीक है, ठीक है, उठ ना। आप मन के नाम का नाम है? मोर नाम किशन हे। किशन। तो एक काम कर ना किशन। हाँ सेठ जी। ते कुछ ले आ, तोला 20 के जगह मैं 25 दूंगा, ठीक है? लेकिन बिना कुछ के नहीं दे सकूं भाई मैं। हाँ। देख सेठ जी। ठीक है ना? अगर मोर करा ऐसे कोई चीज नहीं है, कुछ तो लाना पड़ेगा यार, तभी मिलेगा पैसा। ऐसे का? हाँ। तो ठीक है सेठ जी, मैं घर से आता हूँ। हाँ, जा, ठीक। हे भगवान, आज मोर माँ, मोर बाबूजी रहतिस, तो कतना सुंदर से मोर बहिनी के बिदा होतिस। आज मैं गरीब हो गे हँव, अब मोला कुछ न उपाय करे लगही। नहीं, मोला राधा करा जाना चाहिए, वो कुछ मोला रास्ता बताही। अब मोला चलना चाहिए। राधा। हाँ भैया, आगे भैया। हाँ राधा, आ गेंव राधा। मिलिस भैया पैसा? अब का बतावँव बहिनी। हाँ भैया। हमर मन के किस्मत में नहीं है। वो सेठ जी बोलथे, हाँ भैया। अगर तोर घर कोई भी सोना चांदी होही तो गिरवी के रूप में धरहूँ, तो फिर पैसा दूहूँ बोलथे राधा। सुनत भैया। हाँ। हमर कर ऐसे कोनो चीज नहीं जेमे के गिरवी धर के हमन तोर बहिनी के बिदा कर सकस ऐसे। ऐसे तो कोई चीज नहीं है राधा, लेकिन मैं करूँ तो करूँ, लेकिन का करूँ राधा? हाँ भैया, लेकिन एक चीज है भैया। का चीज राधा? लेकिन तैं मना तो नहीं करस ना? नहीं, कुछ बोलबे तभे तो। मना करूँ कबे तो नहीं बताऊँ। नहीं, बोल। ठीक। हाँ। ये माँ रिहिस ना, त मोला पहचान के बतौर में ना, ये हार ला दे रिहिस भैया। नहीं राधा। हाँ भैया। ये माँ के चिन्हा है राधा। अगर एला हमन गिरवी धर देबो, तो मैं तोला का पहिना के भेजहूँ बहिनी? सुनत भैया। हाँ। अगर तोर बहिनी के बिदा करना है, तो ये चीज ला गिरवी रखे के लगही भैया। नहीं राधा। हाँ भैया। लेकिन तोर भाई के रहत ले तैं कोई चिंता मत कर, मैं कहीं से भी मैं अपन पैसा जुगाड़ कर लूँ राधा। ले जा भैया। लेकिन एला तैं रख ले बहिनी। नहीं भैया, तोर बहिनी की इज्जत के सवाल है भैया, ले जा भैया। देख बहिनी। हाँ भैया। अगर तैं कहत हस, हाँ भैया। तो मैं एला लेके जात हूँ। हाँ भैया। ठीक है? हाँ भैया। मैं जल्दी आत हूँ। हाँ। हे भगवान, एक ठन माँ अपन सोना ला छोड़ के गे रिहिस, यहू ला मोला मजबूरन में अपन गिरवी धरना पड़त हे। अब मैं अपन बहिनी ला मैं खाली हाथ कैसे विदा करहूँ? नहीं, मोला चलना चाहिए अब। सेठ जी, सेठ जी, नइ हस का गा? हाँ जी। नमस्ते सेठ जी। नमस्कार भाई। ए ले सेठ जी, एक तो माँ ह एक ठन अपन इहे ला छोड़ के गे रहिस सेठ जी। अच्छा, अच्छा। लेकिन ये कतना के बनत हे, आप मन नाप तौल कर लो। अउ मोला जल्दी चाहिए सेठ जी, काबर मोर घर टाइम नहीं हे। हाँ, हाँ, ठीक हे। हाँ। तो ये हकीकत में घर का है ना? हाँ सेठ जी, ये मोर घर के हरे। हाँ। किशन? हाँ सेठ जी। आप मन के नाम किशन है ना? हाँ। तोर सोना है ना? हाँ। जितना ते सोचेस रहेस ना, हाँ, हाँ। वो इतनीच का बन गिस। ठीक है सेठ जी। ठीक है ना? मैं आप मन के बहुत बहुत मैं धन्यवाद करत हूँ। अच्छा, चल ठीक। अच्छा, आप मन के बाप के नाम का नाम है? मोर पिताजी के नाम मयारू है सेठ जी। मयारू? हाँ। तोर पिताजी के नाम मयारू है? हाँ। ओ, तो थोड़ा देखना पड़ेगा यार। हाँ, ठीक है सेठ जी, जल्दी दे दे सेठ जी, मैं घर जाऊँ। ए, किशन। हाँ सेठ जी। तोर बाप के नाम मयारू है ना? हाँ, मोर पिताजी के नाम मयारू है सेठ जी। तो आप मन तो पढ़े छो बाबू? पढ़े तो जरूर हों सेठ जी। पढ़े हो ना? हाँ। तो ये देखो ना, ये में क्या लिखा है? बोला, मैं का पढ़ूं सेठ जी, आप मन पढ़ के सुना दो ना सेठ जी। मैं पढ़ के सुनाऊं? हाँ। तोर बाप मयारू है ना? हाँ। कुछ दिन पहले है कि नहीं है घर में? का बताऊं सेठ जी, अगर मोर माँ बाप रहतिस तो ये चीज ला, ये सामान ला आप मन करा मैं नहीं लातेंव। मोर माँ, मोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चल दिन सेठ जी। दुनिया छोड़ के चल दिस। चल ठीक हो गया, क्योंकि वो साला बहुत बेईमान था यार। सेठ जी, आप मोर पिताजी ला काबर गारी सेठ जी? देखो ना, यहाँ 25,000 रुपया कब के बाकी है मेरा। 25,000? हाँ। सेठ जी, अगर आज तक पटाए नहीं है वो। देखो सेठ जी, हर काम ला मोर पिताजी मोला बोलथे, हाँ। लेकिन आप कैसे ऐसे बोलत हो सेठ जी? मोला यकीन नहीं आथे सेठ। यकीन नहीं आथे? ये आप मन के बाप के दस्तखत है, देखो। दस्तखत तो है सेठ जी। ठीक है ना? हाँ। हम थोड़ी झूठ बोलेंगे जी। सेठ जी, मोला घुमा फिराए वाला बात मत करो। जो मोर सामान दे हो, जो पैसा बनत हे, ओला आप मन मोला जल्दी दे दो सेठ जी। काबर मोर पास टाइम नहीं है। ठीक है, तो एक काम कर, मैं भी शॉर्टकट में बात करत हूँ। हाँ। तोर बाप जो कर्जा लागत रहिस ना मोर, हाँ। वही में तोर पैसा कट गए, पैसा नहीं दूंगा। ऐसे मत बोल सेठ जी, अगर आप नहीं दो तो मैं मुंह दिखाए के लायक नहीं हो जाऊँ सेठ जी। मैं आप पैर परत हूँ सेठ जी। ए किशन, हाँ सेठ जी। मैं जो बोलत हूँ ना, हाँ। वो सच है। पैसा कबे तो चार आना नहीं मिलेगा। देखो सेठ जी, ठीक है ना? अगर मोर पिताजी आप मन के कर्जा भी चाहत होही, तो मैं कमा के अपन पाई चुका दूं सेठ जी। अरे तू क्या चुकाएगा? तेरा बाप इतना दिन तक नहीं चुकाया, तो तू क्या चुकाएगा? नहीं सेठ जी, आप मन के पाँव पर। अबे हट। सेठ जी, मैं आप मन के पाँव परत हूँ सेठ जी, ऐसे मत बोल सेठ जी। अरे। अगर आप पैसा नहीं दो, मोर बहनी की इज्जत के सवाल है सेठ जी। अरे किशन, मैं तोला सोझ बाय बोलत हूँ कि तू यहाँ से चले जा। नहीं सेठ जी। नहीं तो इतना मारूंगा, इतना मारूंगा, तेरा फोकला साफ। ऐसे मत बोल सेठ जी, ऐसे मत बोल सेठ जी। अबे चलो। नहीं सेठ जी। हाँ? सेठ जी, अगर पैसा देना नहीं चाहत हो तो मोर सामान ला वापस कर दो सेठ जी, मैं कोनो साहूकार करा मैं गिरवी रख लूँ सेठ जी। सामान? हाँ। बहुत दिनों के बाद तो मिला है मेरे को, उसी में मैं काट दिया उसको। सेठ जी। ठीक है ना? अगर ते मोर सामान हे तो पैसा नहीं देबे, तो मैं यहाँ से नहीं जाऊँ सेठ जी, मैं आपके नहीं जाओगे? सेठ जी, हाँ। ठीक है, मैं पैसा ला रहा हूँ, कैसा नहीं जाओगे देखता हूँ। किशन। हाँ सेठ जी। मैं एक तो एक मूडी आदमी हूँ, मेरा जब मूड सरक जाता है ना, ऐसे मत बोल तो बहुत मारूंगा। ऐसे मत बोल सेठ जी। सीधी तरह चले जा। सेठ जी, मैं यहाँ से नहीं जाऊँ सेठ जी, मोला पैसा दे दे सेठ जी। नहीं जाओगे? हाँ। नहीं सेठ जी। पैसा वैसा नहीं मिलेगा। तेरा बाप तो कर्जा चुका नहीं सका। बाबा तो सेठ जी, ऐसे मत बोल सेठ जी। अबे हाँ। बड़ा आया साले पैसा लेने। बाप का तो कर्जा नहीं चुकाया, बेटा कर्जा लेने आया। नहीं सेठ जी, नहीं सेठ जी, नहीं सेठ जी, नहीं। हे भगवान, आज मैं अपन बहिनी ला मैं का मुंह देखाहूं? अगर मोर माँ बाप रहतिस त ये स्थिति नहीं होतिस, हे भगवान। मेरी मोहब्बत, मेरी मोहब्बत, मेरी मोहब्बत, मेरी मोहब्बत, रहना ठिकाना मेरी जिंदगी का, रहना ठिकाना मेरी जिंदगी का। हो राधा, तेरे बिन पगली मैं तो रोता। हे भगवान, अगर मैं जाऊं तो जाऊं, मैं कहाँ जाऊं भगवान? ऐसे भाई ले तो मर जाना ही ठीक है राधा। भैया, तैं अइसे गोठियाबे त मैं काकर आधार में जीहूं भैया? राधा। हाँ भैया। अगर हमर माँ बाप रहतिस, हाँ भैया। तो ये दिन हमला देखे ला नहीं लगतिस बहिनी। भैया। हाँ भैया। राधा। हाँ भैया। सामान ला लेगेंव सेठ जी करा। हाँ भैया। तो बाबूजी के 25,000 कर्जा रिहिस, काट दिस, हमला धक्का मार के घर से निकाल दिस। भैया, आज तोर बहिनी के खातिर तोला दर दर के ठोकर खाय ल पड़त हे भैया। हाँ बहिनी। जे दिन मोर जनम होइस, वो दिन माँ गला घोट के मार देतिस तो। नहीं राधा। भैया। हाँ बहिनी। अब का, आज सगा मन आने वाला हे बरतिया मन। हाँ भैया। तो मैं करूँ तो करूँ, का करूँ राधा? सुनत भैया। हाँ। सेठ साहूकार दोगला होगे त होगे, बेईमान होगे त होगे, लेकिन गाँव के दाई दीदी, भाई बहिनी मन एक ठो चाउर ला तो जरूर दिही भैया। हाँ बहिनी। ठीक हे भैया, मांग लेथन भैया। चल राधा। भैया। सगा मन आत होही, ओकर मन के इंतजार करे लगही। तू ही मेरी दाई ददा हो, तू ही भगवान हो। भीख मांगे आयेन दाई, देहू हमला दान हो। मांगत हंव भीख दाई, भिखारी समान हो। ऐसे मत रो पगली। मांगत हंव भीख दाई, भिखारी समान। मांगत हंव भीख दाई, भिखारी समान हो। मांगत हंव भीख दाई, भिखारी समान हो। तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो। तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो। तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो। तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो। मांगत हंव भीख दाई, भिखारी समान हो। मांगत हंव भीख दाई, भिखारी समान हो। भैया। मत रो बहिनी। मैं विदा जरूर करूँ बहिनी। राधा। हे भगवान, आज मोर तैं लाज ला रख दे प्रभु। चाही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो, तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान, तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो, तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो, तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो, तू ही मोर दाई ददा हो, तू ही भगवान हो। मांगत हंव भीख दाई, भिखारी समान वो। मांगत हंव भीख दाई, भिखारी समान दाई। अरे चटपटिया, कहाँ चल दे जी? पूरा रोटी खा ल बुलाए का कथे? इधर बइठे का? चटपटिया बइठे हे जी? नइ बइठे हे। अरे देखो तो का रोटी ल धरे हो जी। हेलो। कहाँ चल दे राजू? ओ। कहाँ चल दे? चलो ना का। ए चटपटिया। ओए। ये गांव में आ गे। ए? गांव में आ गे। गांव में आ गे? हव। अब एकदम लेड़गा जसन मत रहबे न रे। अच्छा, गांव में आ गे? हव, अब आ गे नो हा। गांव में नहीं आए हन का? वो गांव में आ गे, जेन गांव जात हन तिहां आ गे। अइसे का? हव। हाँ। ई गांव हरे। तो मैं कइसे करूं? हैं? ई गांव हे तो मैं का करूं? हाँ, ए चला, घर कर जाबो। अच्छा, इही घर हरे? हाँ। अच्छा। इही घर हरे। ये समधी हवय जी। ओ। आरो आवत हे। आवत हे? मिलत हे आरो। हाँ, अइसे का? ये समधी हवय जी। ओए। कइसे आधार घर एती ले आवाज आथे रे? कोन जनी भाई? समधी हवय जी। कोन हे जी? अरे घर ले निकल ना। का बात जी? अरे घर ले निकल तो पहिली। घर ले निकल का? मैं ह काबर घर ले निकलहूं? कोन ला कहे जी? समधी ला कथों, भीतरी ले ओए ओए करत हे त बाहर निकल अइसे कहा। अच्छा, तोर समधी ला चिल्लात हे। हव। मैं कथों मोला चिल्लात हे कि ओए ओए कहत हे। तिही ओए कहत रहे। त? वाह, अरे चटपट। ई पाय के अब गांव में आ गे हन, बने रबे अइसे कहा, लोक लिहाज में रबे अइसे कहा। अब कइसे करबे जी, उहीच में तो जियत हन। ये समधी हवय जी। मयारू समधी हवय गा। कइसे चिटपोट नइ करे। चल दिस। कइसे जी मास्टर? जय राम जी। अच्छा, मयारू घर तो इही हर तो हे ना? हाँ, सुन ना जी। तो हमन चिल्लात हन तो कइसे कोई नइ सुनत? सुन ना। हाँ। ओकर लइका मन हावे। ओकर लइका मन हावे। हाँ। अउ समधी कहाँ गे हे? आई? समधी हे। वो खतम हो गे जी। खतम हो गे? हाँ। त कइसे नेवता ही करे नइ दिस जी हमन ला? अब को जानी भाई, वो लोग मन जानही गा, ओकर लइका मन ह। अरे। हाँ। कहाँ गे ओकर लइका मन? ओकर लइका मन घर डहा होही। घर डहा हे? हाँ, हाँ। अरे, अब्बड़ बेर के चिल्लात हन गा हमन गा। आवत होही, आवत होही। आवत होही? हाँ, हाँ, हाँ। किशन। कनो हाबो घर में गा? आय गा। ये हाबे गा। या। हाँ, वाह। मामा जी। हाँ, खुश रह बाचा, खुश रह। या, कइसे बरातिया मन आ गे गा? हाँ, आ गे, आ गे। कइसे गा? हाँ। काका तो घर में रहिस, मैं थोड़ा सा। खुश रहो। जोहार ले जी, सगा। साहेब बंदगी, साहेब। ये कोन हे जी? ये आदमी देखे कि नहीं देखे जी? लेठवा नहीं होथे का, ढेड़हा बन के आथे। ढेड़हा हरे? हव। एकर सकल सूरत ला देखथों। नहीं, ये बचपन से अइसने हे। हे नहीं? हव। ना तो टूरी कस दिखत हे, ना टूरा कस दिखत हे। ये टुरू हे, टुरू। हैं? टुरू हे। ते कोन हरे ते बता दे जी ओला। मैं हा टूरी हों चाहे टूरा हों, तोर का जात हे साला कोचिया? चलो थोड़ा समझा दे मामा जी। का कहि देथस रे? नाप से नाप बोलथे। मोला टूरी कथे जी। टूरी नहीं होय गा, टूरा हे। अइसे का? हाँ। मैं कहूँ टूरी हरे का कहा? नहीं, नहीं, टूरा हे, टूरा। ए, काका नहीं इसका का? काका? काकी? का कथे त ये काकी कथे? नहीं, दूनों झन ला चिल्ला कथों गा। दूनों झन नहीं कथस? हाँ। ए काका। हाँ, तब अपन काका ल बुलात होही गा। हाँ, हाँ। चल गा, अब मोर भाई खतम हो गे। अब मैं जब मोर भाई खतम होइस, तबे दुरुग में रहेंव। अब लइका मन बताइस मोला, मोर भाई के नाम रहिस मयारू, अब मोर नाम हवे तीजऊ। तो मैं हा, दोनों हमन जोड़वा भाई हन। तब मोला फोन लगाइस लइका मन हा कि बाबूजी खतम हो गे अइसे कहिके, तो मैं हुआं आय हों गा अभी। तो का बात हे किशन, बता गा। बात अइसे हे काका। हाँ। जो बराती वाला मन ना आ गे हे। अच्छा, गवन ले बर आ गे हे? हाँ। अच्छा, ठीक, हाँ। मन ला, ला के परघा के लाना हे कहाथों। हाँ, अच्छा, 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 हाँ, हाँ। हे नहीं? हाँ, हाँ, हाँ। चल, चल, तो लइका मन कहाँ हे गा? लइका मन अउ? वो मन घर तो नहीं, काम करत हे। काम करत हे? हाँ। तो चल बेटा, चल जल्दी चल। तैयारी में हावे। हाँ, हाँ, चल ठीक। हाँ। चल, चल बेटा, चल। ले चल। हाँ, हाँ, चल ठीक। यही मन तो हरे गा, बरतिया मन। या। जोहार। जोहार ले समधी, जोहार ले, जोहार ले। जोहार। सब बने बने? हाँ, सब बने बने। ते तो वहाँ दुरुग में रहत रहेस का? अरे, वहाँ दुरुग में रहत रहेंव जी, बड़े भैया रहिस मयारू ह। हाँ, हाँ, हाँ। त काय बताय रहिस हे? हाँ, हाँ। लइका मन के छोटे छोटे में शादी कर दे हन अइसे कहिके। आ तोरो सन भेंट नहीं हो रहिस, त तिही हरस जी समधी जी? हाँ, मैं हरों, मैं हरों। अच्छा, चलो ठीक हे, हाँ, हाँ, हाँ। आ सब बने बने समधी? सब बढ़िया, बढ़िया, सब बढ़िया, बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। तो एक काम कर कोन जी? हैं? ये कोन हे? ए हा ढेड़हा हे। ढेड़हा हे? अहो। जी। काय जी? आ तो। जय कर ना रे। ओए। जय कर। पाँव परत हों गा। या। ये पगला वगला हे का जी? बस रे, ओकर गोड़ के पाँव पर कहूँ त तोरे गोड़ ला मारथस। मैं ओकरे गोड़े कहत रहेंव जी। ओकर गोड़ के पाँव। पाँव परत हों गा। खुशी रह बाबू, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ये काय? ओए। माथा इधर हे, इधर। अब मोर नावा कपड़ा हे, मैला जही नहीं तब। माथा में लगथे गा, अइसे पाँव पर, अइसे। अइसे कहा। काय भौजी? मैं तोर भौजी कस लागथों? तो मैं तोर बाबू कस दिखथों? बड़ा विचित्र बात करथे भाई। थुना साथ गा। काय हे वो? फेर वो। त मैं माईलोगिन ओं। हमन का जानत हन? देखथस का? देख, आय हस, मोला पाँव परेस, हाँ। त ते तोर गोड़ ला पाँव परत हस। हाँ। त उसने, त सुनत हस बाबू का, काय भौजी? देख बाबू कबे तो भौजी के अब कोन छोड़ी? सुन, ये समधी। बने पाँव पर ओकर। अइसे का? पाँव परत हों गा। खुशी रह बेटा, खुशी रह। साला बेटा कथे साला। अरे त समधी हरे त बेटा नहीं कही, काय कही? भांचा नहीं कही। से भांचा कही रे। एकर समधी के। ए राजू, जा बेटा पाँव पर। तोर काका ससुर हे वो। हाँ, खुशी रह बेटा, खुशी रह। अउ तोर डेढ़सारा के जोहार कर ले, जोहार बेटा। जोहार ला कर ले बाबू। खुश रहो, खुश रहो। अउ तोर साढ़ू के? कहाँ हे ओकर साढ़ू जी? मैं नहीं होथों। बड़ा विचित्र जी तो हो। त चलबो घर डहर। चल, वाह। इही कर रबो। इकर कैसे रहू जी, घर दा चलो। चलो। बड़ा विचित्र एक बात है। चल बेटा, चल, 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 चल लेके। या, एती आ। काय? ये हमर गांव के नियम है। हाँ। दूल्हा डौका ला पा के लेगथे। ऐसे? हाँ, हाँ। या, वो तो बढ़िया बात है भैया। सुनत हस गा? नान नान रहिस। हाँ, हाँ। थाली में शादी ल करे रहेन। हाँ। त वो टाइम में कोनो नहीं देखिन। हाँ। काबर घरच में करे नहीं जी। हाँ, हाँ। ओला अब काला जानही। हाँ। तो गांव भर के मन के हमर गांव के नियम हवे। हाँ। दूल्हा डौका जो हवे नहीं। हाँ। वो टाइम में छोटे रहिस त अभी के सही दूल्हा डौका है। ऐसे? ओला पा के लेगथे ढेड़हा, लमेठवा। यहाँ के मतलब नियम है? नियम है। अच्छा, त ए भैया, ए भैया। हाँ, चुटपुटिया। ले, चलो। एती आ, एती आ। यहाँ के नियम है हाँ। कि दूल्हा डौका हा ढेड़ा ला पा के लेगथे। चल भैया, शुभ काम में देरी झन। हाँ, चलो जी। बंद करियो, परघानी तार। चलो जी, चलो, चलो, चलो। ए! एला काबर पीठ में चढ़ाथस ते जी? ये कैसे करथे समधी? साला कोचिया साला। काय किहिस ते पीठ में चढ़ गेस रे? काय किहिस समधी, काय किहिस ते पीठ में चढ़ गेस ओकर? यहाँ के नियम ए किहिस। हाँ। तो हमें चेक पाए। ए साला कोचिया मोला पटक दिस पूरा छर्रा। वही ना किहिस कथे जी। बड़ा विचित्र है जी। हाँ। जय। काय? हमर गांव के नियम में दूल्हा डौका ला पाए के, त काय ढेड़हा ला पाए के नियम के हो जी ते तोला? पा रे ते एला। इसमें पा। हाँ। त कैसे? ए साला छक्का पड़ गे रे। चल बा, चल, चल, चल। ले भैया, चल। ए जी, बजनिया परघानी तार बजाओ। चलो भैया। चल समधी, चल, चल, चल। आय, हफर गे वो। ये ए, तत्ता। नोनी चिल्ला न का बला। हाय? नोनी ला बला। नोनी ला। आओ। ये हीरा, ये हीरा। वो तो काली गांव चल दिस गा। गांव चल दिस। आओ। ए राधा ला बलाथन, अउ बिदा ला कर देथन। चल बला, बला। है नहीं? हाँ। त समधी। हाँ। बिदाई ला जल्दी थोड़ा करहू। कैसे कहे समधी? बिदा ला जल्दी कर दूहू। महू एक कन थोड़ा सा समधी। हाँ, हाँ, समधिन कथस जी। भैरा हो गे हों, समधी नहीं जी। हाँ। मोर तो बरेच बिहाव नहीं होय हे जी। ऐसे का? ता। अरे, अरे। सब चिंता फिकर में काला बर बिहाव करबे। ओ, अब्बड़ चिंता फिकर मत करे कर ज्यादा। ता कैसे करबे? ज्यादा चिंता फिकर नहीं करे। अब ये भैया घलुक खतम हो गे, भौजी घलुक खतम हो गे। हाँ। त मैं कथों ये लोग लइका मन ला कोन संभाली? कन्हो डहर ले लानहूं कबे ना, त एक जगह हवे, मैं देखे हंव। अउ काला लानहूं समधी, महूं सियान होय नहीं। लानहूं कबे तेकर। नहीं, नहीं आनों भाई। ले तब कैसनो चलत हे का? हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। त ले त जब बिदा ल चल थोड़ा। हाँ, हाँ, ले चल, ठीक। ये किशन? हाँ बाबू। नोनी ल बला न बेटा। हाँ। हाँ। ए राधा। ये समधी? हाँ। दमांद बाबू ल बला, एती बला। हैं? दमांद बाबू ल लान के, तहूं भैरा हो गेस का जी? ये राजू, हाँ चल बाबूजी। बेटा, चल एकर। सुनत हस? हाँ। ओ समय नहीं। हाँ। तुंहर मन के बिहाव इतर तुमन नहीं जानो। हाँ। छोटे छोटे रहे हो। हाँ। त कम से कम। हाँ। कम से कम। हाँ। लइका पहिली तो देखे हस बने हे। देखे तो नहीं हों बाबूजी। देखे नहीं हस? हाँ। सुन ना समधी। हाँ समधी। एक कन पानी के बहाना जान दे, लइका देखे नहीं हे, बड़ दिन हो गे। लइका नहीं देखे? देखे हे बहू ला। अब कैसे करो? अब काय जी, छोटे छोटे में इकर मन के शादी ल कर दे रहेन। एक कन जान दे ना। जान दे? एक कन जान दे। अब मैं ह कैसे कहूँ जी, महूं हा। उधार भेज देथन ना। ओ, लमेठवा ल भेज। हाँ, लमेठवा, ये चटपटिया। काय गा? एती रबे। कती? इधर रबे ते ओती मत जाबे। मैं डारता नहीं। हाँ। हाँ। लोटा में पानी धरा के भेज देने कनी। लोटा में? हाँ, एक कन देख लिही कथों का, वो देखे नहीं हे, पसंद हे, नहीं हे, का हे, कैसे? एक कन जान देना। ए, समधी। बेटी, जा न बेटी, एक कनी बेटा कर पानी लेके दे। जा नोनी, जा, लेके दे, लेके दे। ए भैया। हाँ? सुन ना। हाँ? भौजी तोला देखे बर आथे, बड़ स्टैंडर्ड अभी। हव, हव। एक नंबर के दिखत हे जी। हाँ, मैं देखेंव तो, अरे मैं काला बताओं, बताओं? हाँ? ओकर गोड़ ला देखबे ना, हाँ? तो माधुरी दीक्षित लगथे। अच्छा। अउ ओकर कनिहा ल देखबे ना, हाँ? तो माधुरिमा लगथे। हाँ? अउ ओकर शकल ला देखबे ना, हाँ? माँ कसम श्री देवी लगथे। चल, आन दे, हम देख लेथन। आज बढ़िया हे। हव, हव, हव। खुश रहो, खुश रहो। देखे? सही में चुटचुटिया, वो तो दिखे में बहुत ही बने हे ना? खूबसूरत हे। बने हे नहीं? हाँ, बने हे। के दांत करे हे? हाँ? के दांत हो गए हे? दांत ल त नहीं देखन पाए चुटचुटिया। ये राजू। हाँ बाबूजी। कैसे बेटा, देखे जी? हाँ, देखे हों ना। बने हे? हाँ, बने हे। बढ़िया हे ना? हाँ, हाँ। मैं कहाथों ना, मैं पसंद करथों तेला, मोर लइका नहीं हे नहीं कहिके। सुनत हस? हाँ। ले समधी। हाँ जी। वो नेंग ल चालू करो। हाँ, चल ठीक हे। हाँ। अब का हे समधी? हाँ। छोटे छोटे पन में हमन थाली में शादी करे रहे। हाँ, हाँ। है? हाँ। तो अउ नहीं तो जयमाला ला कर देते तो बहुत अच्छा रहिस हे। सबके सामने, आम जनता पब्लिक के सामने में उन्हें जयमाला ला डाल देते, ऐसे कहना है बेटा। हाँ, बन जाही ना। बन जाही? हाँ, हाँ। तो सुन ना समधी। महाराज इतना नहीं जी। महाराज। एक काम करथन। हमरो का महाराज गांव चल दे जी। ए चटपटिया। ओए। एकन बूता कर देबे का बाबू? काय बूता? वो महाराज वाला बूता ल कर देते। महाराज वाला बूता कैसे? जयमाला मतलब पहिना, पहिना होना हे। ओए, महाराज बने बर कथस? हाँ, वरमाला ला। मैं ह नी बनों भाई। एक कन मंतर पढ़ देबे ना। ओ, मछरी कुकरी खात नी बने। वो बिहना बिहना एक कन अगरबत्ती करथन तेला जी। ऐसे का? हाँ। वही तो जी, दान दक्षिणा करो नहीं। बन ना, अभी बर महाराज बन जाते हैं। ऐसे? हाँ। ले ठीक हे। चल, सुनो तो समधी। हाँ। वो चटपटिया लाथे, बढ़िया महाराज वाला काम। अच्छा, इही महाराज घलो करथे जी। हाँ। ले चल ठीक, सस्ता में निपट जाही। सस्ता में निपट जाही। ये ले, ये ले बाबू धर। चल राजू, खड़ा हो जाए, खड़ा। हाँ। चलो, ये माला सोहाई बांध देथों। ए भैया, एती आ ना। इधर आहू, भौजी मन। मैं हा जैसे मंत्र सिराहूं, वैसने ला ओकर ढेंठू म डार देबे, ठीक हे? अउ खींच देबे। अउ तहूं वैसने करबे, ठीक? हाँ। हाँ, तो मैं मंत्र चालू करत हूँ, जैसने सिरही वैसने डारहू, है? हाँ। ओम सीताराम, सीताराम, सीताराम। सूत उठ के करे स्नान, पांच कौंरा भीतर, तेकर पाछू देव अउ पितर। नोहाय खोरे गदहा, तिलक ले बेईमान। बने आदमी मोर गोड़ दबाय, सुख रहे भगवान। नून डार के बासी देव सीताराम। हरे कृष्णा हरे राम, पेट भरे ले बोर्री तान। गदहा बइठे गद्दी में, साधु बइठे किनार। असली नारी हाथ रमजे, पेड़ा खाए छिनार। राम नाम जपना पराय माल अपना सीताराम। डार ना जी, डार, डार, डार। पाँव पर ले हे। खुश रहो। तहूँ पाँव पर ले न जी। मैं कैसे पाँव परों चुटचुटिया? सियान सियान के जी। हाँ। अब महूँ महाराज हूँ, मोला किसे खुशी रह बेटा, खुशी रह। हाँ, खुशी रह बेटा। खुश रहो। भगवान ला बेटा देबे बाबू। हेलो। हाँ, ए दाई दीदी भाई बहिनी मन हा, आज यह मयारू के लइका नहीं होय, ये सबो जम्मो झन के लोग लइका हे। आज सबो झन चलो, एला गवन बिदा करबो। ये आज ये लइका मन हा, ए आज बिना दर हे, आज सबो झन के लइका हे। तो चलो, आज दाई दीदी भाई बहिनी मन एला गवन बिदा करथन। सुनत हस बेटी? तै पहुना होगे। आज ले ते मोर बर पहुना बन गेस बेटी। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। हेलो, हेलो। तै पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तै पहुना होगे। आज ले हमर परवर बेटी पहुना होगे। मत रो बेटी। आज ये बेटी मोर बर तो पहुना बन गे बेटी। आज तो मोर कोरा छोड़ के जावत हस बेटी। हाँ काका। चुप ना मोर हीरा। मत रो बेटी। तोर बाप नइ हे त काय बेटी, मैं तोर कका बाप जियत हों बेटी। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। सास ससुर के बात ल माने, सास ससुर के बात ल माने, दुनिया में नाम कमावे, पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना। मत रो बेटी। ए मोर हीरा। मत रो ना बेटी। जा बहिनी, सास तोर दाई बरोबर बहिनी, ससुर तोर बाप बरोबर बहिनी, ते दुनिया में नाम कमाबे बहिनी। जा, जा बहिनी, आज से ते विदा होवत हस बहिनी। मत रो बेटी। सास तोर दाई बनाए, ससुर तोर ददा हो। सास तोर दाई ददा हो, ससुर तोर ददा हो। ननद तोर बहिनी बरोबर, भाई तोर भाई हो। ननद तोर बहिनी बरोबर, देवर तोर भाई। सास ससुर के बात ल माने, सास ससुर के बात ल मानबे, दुनिया में नाम कमाबे। पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। मत रो बेटी, मत रो बेटी। मत रो राधा। आज ले ते घर ल ते छोड़ के जात हस बेटी। आज मोला अइसे लगही बेटी कि कोनो आदमी खतम होगे तइसे लगही बेटी। बेटी, बेटी। सुनत हस बेटी, ससुराल में कहीं भी दुख पाबे, कहीं दुख पाबे बेटी, तो तैं मइके में मत लानबे बेटी। आज एक दिन जिंदगी ससुराल में चलथे बेटी, मइके में कभी नहीं चले बेटी। हाँ काका। हाँ बेटी। अतका बेर हो गे, बहुत दिन हो गे आय, लेकिन कन्हो 50,000 के गोठ गोठियाथे का? हाँ, 50,000 के नाम से लइका सन में आय। कन्हो नहीं कहाथे मैं अबक दिही, तबक दिही, ते कतका बेर मोला बलातिस, ते 50,000 देतिस। काबर? मोर बहू के बाप समधी तेन के 50,000 में बिदा म दुहूं से कि। अब अभी तक के कन्हो सिंव साव नहीं करे। का बात हे भाई? समझ नहीं आय। त हो गे समधी। हाँ समधी। अउ बाकी कुछु, कहीं कुछु अउ होही ते कहात हों गा। का बात हे समधी, बताव ना। अउ कहींच नहीं हे। अउ का चीज हे समधी? का चीज हे? बाबू जानत होही। अउ ले किशन ह जानही समधी, अब मैं तो नहीं रहेंव, मैं तो अपन दुरुग में रहेंव मैं, हाँ। ए ले मामा जी, ए आज ले तुहर मन के घर के लक्ष्मी हरे। एला तुमन, मोर बहिनी ला तुमन बिदा कर दव, आप मन ले जा सकथो। रहा भाई, लेगे बर लेगबोन, हमरेच ए हा, लक्ष्मी हा, सुने गा? हाँ, तो फिर अउ का बात होगे मामा जी? तोला तोर सियान नहीं बताय रिहिस भांचा कहीं? मोला याद नहीं आत हे मामा जी। नहीं आत हे? हाँ। त याद दिलाय ल लागही गा। हाँ, याद दिलाय लगही तभे मैं जानहूँ। बात अइसे भांचा, ओ दरी मैं देखे ला आय रहेंव ना। हाँ। बहू ल देखे ला आय रहेंव। हाँ। त ओ अपन मुंह से किहिस समधी हा, मैं मोर लइका ल बिदा करहूँ त 50,000 रुपया दहेज के रूप में दूहूँ, अइसे किहिस। लेकिन अब का बताऊँ मामा जी, मोर माँ मोर बाबूजी रहतिस तो 50,000 का 1 लाख रुपया भी देतिस। अब मैं गरीब हो गे हूँ। घुमाए वाला काम करत हे। मैं कहाँ से लाके आप मन ला 50,000 दे सकहूँ मामा जी? घुमाए वाला काम मत कर भांचा। जे जानत हस ना, वो बताए होही जानत हस, वो पैसा ल पहिली रख, 50,000। देख मामा जी, आप मन के हाथ जोड़त हूँ, पाँव परत हूँ। आज मोर बहिनी आप मन के बहू, आप मन के बेटी बरोबर हरे। मोर कर तो पैसा नहीं हे मामा जी, लेकिन आप मोर बहिनी ला अपन बहू स्वीकार कर लो, यही आप मन के मैं क्षमा चाहत हूँ। ये क्षमा मक सब नहीं हे जी, हम 50,000 रुपया लेगबो तब हमर बहू लेगबो। सुने नहीं? ते 50,000 रुपया रख, तब हम लेगबो। ठीक हे मामा जी। अगर मोर बाबूजी बोल दिस होही कि मैं हा मोर बेटी ला बिदा करहूँ तो 50,000 दूहूँ कहिके, लेकिन जरूर दूहूँ, लेकिन मैं काम करके कहीं से मैं जुगाड़ करके दूहूँ। हमला उधार बाड़ी नहीं चाहिए। नहीं मामा जी, अभी चाहिए। अइसे मत कर। आप मन के पाँव परत हूँ मामा जी। नहीं। चार झन के बीच में मोर नाक ह कट जाही मामा जी। मोर नाक नहीं हे, मोरो नाक हे मोर गाँव में। समझही मोर गाँव के मन। अइसे मत बोल मामा जी। मोर कहीं धर के नहीं आय कि समझही। गाँव गाँव मोर इज्जत इंसल्ट होही, इज्जत के का हाल होही, मोरो थे इज्जत। काका। हाँ बेटा। मामा ला ते समझा दे। सुन लेथन समधी। एक तो हम ऐसे स्थिति जो भी जैसे मोर भाई ह बोले रिहिसे, वो मोर भाई ह मोर भौजी खतम हो गे। समधी, आज मोर बेटी इलाज हे, तो समधी। मामा जी, हाँ। आंसू गंगा बोहात हे, धार बोहात हे। अइसने नाटक तुमन हम मत करे करो। समधी। धार बोहाय ले कुछ नहीं होय समधी, कुछ नहीं होय। नहीं समधी, वइसे मत करो ना समधी। मोला 50,000 रुपया चाहिए, मतलब चाहिए, अउ वो भी अभी नगद चाहिए, तब मैं लेगहूँ तोर बेटी, नहीं त नहीं लेगहूँ। नहीं समधी, वइसे मत करो, आप मन के पैर पड़ा समधी। नहीं काका, काका। हे भगवान। वहाँ पर है, हाथ जोड़ से कुछ होने वाला नहीं है। ये मोर भाई का बोल दिस? 50,000 रुपया हमला चाहिए। आज 50,000 रुपया मैं दहेज के रूप में दूँ कहिके, आज ओकर लइका के पूरा बिगाड़ करके रख दिस। हे भगवान। 2-4 हजार के बात होतिस। आ ये लइका कहाँ ले 50,000 रुपया खोज के लाय? 50,000 रुपया चाहिए। अउ दिही तब ये लड़की ले लेके जाही। ए राजू। हाँ बाबूजी। एती आ। सुनत हस समधी? का हो गे बता। नहीं समधी, एक बार लाज ला रख दो समधी। ओए लाज वाज वाज। नहीं, नहीं समधी, नहीं, नहीं समधी, वइसन मत करो समधी। ये हाथ जोड़े वाला बात नहीं है, ये पहले रख ले। देख बेटा। हाँ बाबूजी। जो हो गे सो हो गे। हाँ। 50,000 रुपया दहेज के रूप में दूहूँ कहिके ओकर बाप बोले रहिसे। अब आज एमन घुमावत हे, 50,000 रुपया देवत नहीं हे, बहू ल नहीं लेगन, चल घर जाबो। का बाबूजी, हमर पास धन दौलत सब हवे, लेकिन ते 50,000 के सेती ये रिश्ता ल तोड़त हस। हेलो। हमर पास भगवान के दे ले सब कुछ हे बाबूजी, ले चलथन। ते भी ओकर सिफारिश करत हस, है नहीं? ते भी सिफारिश करत हस। लड़की पसंद आ गे तेकर सेती, अरे, अइसने वइसने लड़की, 50 लड़की पड़े, चल, काली बिहाव कर दूं मैं। सुनत हस बेटा किशन? हाँ बाबूजी। आज समधी बोलत हे, तोर बाप जो बोल दे रिहिसे, 50,000 रुपया मैं दहेज के रूप में दूहूं कहिके बोल दे रिहिसे, आज मानत नइ हे बेटा, तो तोर बहिनी के लाज ल ते कइसे बचाबे बेटा? तेला तिही बना सकथस बेटा। एक तो मैं तो सियान आदमी हों, मैं कहाँ के पइसा पाहूं बेटा? एक बार वो समझा के। चटपटिया। ओए। चल घर लेग रे राजू ला। घर लेगबो? राजू ल घर लेग, नहीं लेगन, बहुत नहीं लेगन। का होगे तेमे? ओकर बाप 50,000 रुपया दूहूं केहे रिहिसे। हाँ। आज 50,000 रुपया ओकर बेटा रखे। रखे। तब बहू लेगबो हमन। नहीं, अइसे? हाँ। अगर ते नहीं सकतिस तो काबर किहिस होही गा? हैं? नहीं देना रिहिस तो नहीं कहना रिहिस। नहीं कहना रिहिस हे। अउ किहिस हे काबर नहीं देत हे? काबर नहीं देत हे? तो राजू ल घर लेगन। ओला घर लेग। ए भैया। हाँ? देख, तोर सियान काय कहाथे? का कहाथे? 50,000 दिही तब लेबो बहू ला कहाथे। ए दे बाबू, पइसा ह नी पूरे, छोकरी ह पूरही जिंदगी भर। उही बात ला चुटचुटिया, ते बाबूजी ला समझा। ओला का समझाओं, ओला तो मुसवा पाउडर दे देथन ते का। ए, बड़े बाबा। का जी? अगर ते दे के हिम्मत नहीं रहिस तो काबर किहिस होही जी? काबर किहिस हो? जब पइसा दिही तब लेबो, है नहीं? वो पइसा रखे तब लेगबो। लेगबो, नहीं तो कोई जरूरी नहीं। ओला तो लेग कथों घर रे। कोन ला? राजू ल घर लेग कथों। पइसा ह नी पूरे बाबू, कमाबे के लिए कतको। हव। दोनों झन त भट्ठा चल दूहू। हव। बिकट पइसा। चल लेके चलथन हमन, बाबूजी ला छोड़ देथन यही। अइसे? हव, बाबूजी ल जा बता दे अइसे। वो लेगहूच बोलत हे, अइसे करके बोल देबे जा। ए, बड़े बाबा। का होगे फेर रे? का होगे? भैया के कहना अइसे हे। हाँ। हमन जात हन घर। हाँ। अउ बाबूजी ल इहाँ छोड़ देथन, पइसा धर के ही कहात हे। त इहाँ रह राजी दिही तब आबे। पइसा दिही तब भी जाबो घर सब झन। बहू ल घलो लेगबो। नहीं तो ओकर नी देत ले ते रहे रह ना। हाँ, तो तुमन चलो घर, हमू जाबो। हमन जात हन अब। नहीं मामा जी, नहीं, नहीं। एक बार तो हमर लाज ला रख दे। हमला पइसा चाहिए, पइसा। एक आध कन पइसा नहीं होय बाबू, 1-2 हजार के बात होतिस तो अलग बात। नहीं, अगर मैं 50,000 रुपया ला के नहीं दूं, हाँ? तब तक मोर बहनी के बिदा नहीं करों। हाँ? इसी वक्त घर से निकल जाबो। ठीक है, तो जब तक के 50,000 रुपया नहीं देबे, तब तक के तोर बहनी नहीं लेगों। हाँ, जा। हाँ? 50,000 रुपया ला के दूं, तब मोर बहनी के बिदा करूं। पानी वाला का औलाद हरो। चलो, चलो, घर चलो, नहीं लेगों। काका। हाँ। राधा। बहनी, एक बहनी के भाई बिदा नहीं कर सकिस, वो भाई ला तो जिंदगी भर जीना पड़ेगा। अब का बताओं काका। हाँ बेटा। मैं जो बोल दे हूँ, वादा कर दे हूँ, मैं मोर बहनी के 50,000 रुपया लाहूँ, ओकर बाद बिदा करबो काका। ठीक है। तो ठीक है काका। हाँ। मैं जात हूँ कोई शहर रायपुर। हाँ। मैं 50,000 रुपया कमा के लाहूँ, ओकर बाद मोर बहनी ला बिदा करबो। ठीक है बेटा। और मोर आत ले हाँ। ते राधा ला अपन कब्जा में रखे रहे। ठीक है बेटा। ताकि किसी प्रकार के मोर बहनी ला दुख नहीं होना चाहिए। नहीं होय बेटा, नहीं होय बेटा। हाँ काका। हाँ, चल बेटी। मैं जात हूँ काका। हाँ, खुशी रह बेटा। राधा, मैं जात हूँ राधा। राधा। चल बेटी, चल। हाँ, चल। चल जी। घर गोल्लर आगे काते वो भोंकरत हे। अरे कहाँ से निकल? बहू लानत होही दई, चल वो सुंदर कर ले आरती सजा के जाहूँ दई। आई आगेस या, पाँव परत हँव। खुशी रह। खुशी रह के हँव। सुंदर कर ले बहू लानथे त हाँसत गोठियात हे। कहिए कस पाँव परत हँव वो, कहत हँव, खुशी रह, खुशी रह, चाबे कस। ते का होगे तोला वो? कतका टेंशन में मैं जान। आई, त एकदम रेंगते रेंगत आ का हो, है? अरे रेंगत रेंगत का इहाँ कतका हजारत होगे त हम जान। त का टेंशन हो गया तोला? सुंदर कर बहू लेवाए गे रे, देख कहाँ हे मोर बहू ह वो? कहाँ बहू, कहाँ के वो बेटी? सब के सत्यानाश। इज्जत बिगाड़े हो सब सत्यानाश। मोर वाला। का सत्यानाश हो गया? का ते अउ मैं गे रहेन त समधी काय किहिस तेला बता। हाँ? ते अउ मैं गे रहेन त समधी काय किहिस तेला बता। मोर हे। आई काय कह दई, पैसा कौड़ी के बात तो कर रहे हो, हैं? 50,000 रुपया दूहूँ किहिस बिदाई में। हाँ। अउ मैं ओकर नाव से घर ला छोड़ के मैं गे हँव संग में लइका मन संग। अउ मोला घुमा दिस लइका मन। हैं? मोला घुमा दिस, समधी नहीं हे। कैसे समधी नहीं हे? बीत गे। करम फाट गे दई, न नेवता नहीं, लइका मन भुला गिन होही वो। लइका मन नहीं बताहे, कथे घुमात हमन ला, नहीं देथे 50,000। हम कहेन 50,000 देबे, हाँ। तब हमर बहू लेगबो। मैं तो जानत रहेंव, हैं? मैं तो जानत रहेंव रे, ई तो हे वो, हैं? त ये पैसा के अतका ललचाहा, अतका घर में चीज भरे बोजाय हे वो, हैं? अब मोर सोना असन बहू ल देख ले, पैसा में तौल दिस। ये डोकरा बुद्धि देख, हैं? एक एक कौड़ी, एक एक कौड़ी करके आज इतना बड़े जायदाद बनाय हे। अब इकर मन बर फोकट लगथे। का होगे, का होगे? का होगे? रंधैया होगे, तोला खाना हे बस। हाँ। चलो, हाँ। तोला घर के काम के चिंता ना, कहीं के चिंता हे। कतका मुश्किल में एक एक रुपया आथे, तेला हम जानथन। ते काला जानबे? नहीं या। काला ना तोर मइके ल ते मत जानबे। ओहो, सब एक तिही ले आते बे। त कैसे? काय रहस, काय रहस, कहा तो? गोदरेज ले भी चले हँव। हमर मइकेच के वो। देख ना ते। गोदरेज तोर मइके के? हाँ। टीवी हव? वहू हमर मइके के। त कैसे? अउ वो कूलर हवे ते? वहू हमर मइके के। अउ रेडियो हवे ते? वहू हमर मइके के। अउ टूरी अउ टूरा मन? हमर मइके के। हत तेरे, कहाँ के रे बांगा लेड़ी? टूरी अउ टूरा हवे तहूँ एकर मइकेच के। त कहाँ का मइके के, मइके के कथा? कहाँ रहेस रे बांगा लेड़ी? कहाँ रहे, टूरी टूरा मन घलो तोर मइके के हरे? ये दिया, टूरी टूरा मन ला कहा था, हमर मइके के नहीं होत, कहाँ कहीं? कहाँ के? डिलीवरी पर अडई तहन लेग के छोड़ दे हस मइके में, अउ रायपुर जात हो कि टंग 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 रायपुर गए हैं। कहाँ है मैं मइके में तइस का? दोनों नहीं कहा? बताओ रे, तेकर सेती मइके मैं कतको गरम रहूं, चंदा कर रहूं, तहन ठंडा हो जाथे। ठंडा हो जाथे, ठंडा। अभी ते मोला ठंडा कर दे, हैं? जग जग ले अंजोर दिखत रहे, तेला अंधियार कर दे हस। नहीं लानन। नहीं आनस, नहीं आनस। 50,000 दिही तभे लान। आओ। सुनत हस जी? हाँ। ते है ना? मत छू ना, गुरगुरासी लागथे। अद्धर गोठिया। ओहो, ये चल बता। देख ले गौ की। चल बता। ले बता। ले बता। अभी मोला मत छू ना, घुरघुरासी लागथे हाथ। ले बता, बता चंदा, बता ना। बता, बता। ये सुनत हस जी? का होगे जी? ये सुन ना। का होगे, बता ना। ते है ना? हाँ। खाली सब्बो चीज ला पैसा में तौलथस, तोला फपथे या? हैं? पैसा के बड़ महत्व हे। एको कन महत्व नहीं हे पैसा के, जाने। एक दिन ये पैसा है नहीं, तोला बर्बाद कर दिही गौ की। का बर्बाद करी? पैसा सब कुछ हे। कथे नहीं? हाँ। ना दादा चिन्हे ना भैया, सबसे बड़े रुपया। हाँ, ओकर से ताने मोर बहुरिया, हैं? घर में ताने हस वो बहुरिया ला भी। अरे, पैसा रही तो उसने उसने बहू 50 झन। तोला कहीं नहीं लागे दई, हैं? कहीं वो परे डरे रही, वो 50 झन लान के रख दिही, कुढ़ो दिही, हैं? 50 हे, एक झन लानबे, वइसने वइसने 50 होय। ठीक हे? सुनत हस? हाँ? तोला देखथंव त मोला नहीं। हाँ, का होगे तेमे? एक कन का होथे जानथस? का? आई? ये कैसे करते हो भाई? का ते में बता ना। मैं अतका गरम रहेंव, गरम रहेंव, तोला देखे पूरा जुड़ा गेंव, भगवान कसम। ठंडा होगे के? मोला तोर बर लगे हे पानी वो। बुलियारत हस, महूँ जानत हँव। मोला तोर बर लगे हे पानी ना। आई जाओ दाई। काय? तेहा कहाँ जात हस? मैं हा? हाँ? अब कन्हो डहर जावंव, मैं टेंशन में हूँ अभी। हाँ। तोर कर भुला गे हूँ। तोला छोड़हूँ, फेर टेंशन बढ़ जाही। हाँ। तेकर ले मैं खेत डहर जावत हूँ घूमे बर। हाँ, ले जा। सुने? अते घर डाला देख। मैं देखत घर डहर ला वो। ये खेते डहर निकलही त बनती है बानही निमान से। अइसे भुलवारत हे, अइसे भुलवारत हे, तो मत पूछो गौ कि पैसा अच्छा करवा सब कुछ वो गौ। राजू। हाँ माँ। ए, सुनत हस बेटा? हाँ। तोर बाबूजी हे ना? हाँ। सारी खेल ला बिगाड़त हे गा गौकिन। हाँ माँ, ओला मैं बहुत समझाए के प्रयास करे हूँ, लेकिन नहीं समझे पापा। अब देख ना बेटा, वो तो कमा खा डारे हे। आओ। तुहर मन के जिंदगी ला पूरा बिगाड़ के रख देथे गा गौकिन। ए बड़े दाई। काय बेटा? बड़े बबा तो पूरा बिगाड़ दिस। जइस उहाँ दारू पीस, हाँ। ओ झगरा गारी करिस तो भाई तो गेन अउ भौजी ले छोड़ देन उहाँ, अउ आ गेन। वहू नहीं जानतिस गा, हैं? आन गांव में आए हों, तो समधी सजन घर आए हों। वो दारू वारू नहीं पियों कहिके। जब ले गिस तब ले पिए के शुरू कर दिस। तहन बाप कइसे भूत परेत असन कर। लास्ट मोला अतका कर दिस, ओला कुर्ता म छीटे रहे हों। ए, सुनत हस बेटा? काय? ते ह ना, एदे राजू के साथ में नहीं। हाँ। तुमन जाव, अउ जाके ना, हाँ। अउ बहू ला लाव गा। अउ जाबो उहाँ? हाँ। मैं नहीं जाऊँ बाबा। काबर गा? उहाँ ले हमन हा धक्का मार के निकालिन हे हमन ला, उहाँ फेर मार खाए बर जाहूँ। नहीं मारे गा, नहीं मारे। तुमन कहीं भी बहाना मार दू, हैं? कुछ भी उपाय सोच के बहू ला लानो, तभे बनत हे। अब भैया ल पूछ भाई, काय कहत हे? हाँ माँ, जाबो लाए बर, महू ला ओकरे साथ में ही बिहाव करना हे। सुनत हस राजू? हाँ माँ। अगर ते बहू ला नहीं लाबे ना ए घर में ना, हाँ। तो मैं ह ना अन्न खाओं ना पानी पियों बेटा, मैं किरिया खात हों गा गौ के, जब तक ते बहू नहीं लाबे तब तक। अच्छा जात हों माँ, ओला लेके ही आहूँ। अच्छा सुंदर बहू हे बेटा। चल जाथन फेर एक बार। अरे दारी ना, पक्का लाना हे। लानबो? हाव। अही तब ना, नहीं अही तब? लाना च हे। ओकर डोकरा त बताही हमन ला। चल, कुछ भी करके लाना हे, मतलब लाना हे, चल। तोर बाप ह भले जानही तो जानही, हाँ। लेकिन आनो अभी खेत तहन गे हे। अइसे? हाव। ले ठीक हे, चल भैया, चल, जो होही तो होही, ऐ नहीं। अउ सुन ना। हाँ। ये गोला बरस जातरा ठाने। ओए होए। देख दिल तो तेरे। अच्छा। जातरा ठाने देख दिल तो तेरे।